केमिस्ट्री क्लास नओं बा पंजो फिज़िकल स्टेट्स ऑफ मेटर सबक चोथों हिसो छहो फ्रीज़िंग पॉइंट एंड डिफ्यूजन आऊं केमिस्ट्री जो उस्तादु चना खे सिंध ऑनलाइन स्कूल में भलीखार असांजे लेक्चर जा मौज़ू हूंदा फ्रीज़िंग पॉइंटर्स अफेक्टिंग फ्रीज़िंग पॉइंट डिफ्यूजन एंडर्स अफैक्टिंग डिफ्यूजन सभ खां पहिरियां फ्रीज़िंग पॉइंट ॼमण जो दर्जो अहिड़ो गर्मीअ जो दर्जो अहिड़ो गर्मी पदु जंहिं ते का बि शइ फ्रीज़ थी वञे का बि शइ ॼमी वञे त उन दर्जे खे असां चवंदासीं फ्रीज़िंग पॉइंट द फ्रीज़िंग पॉइंट इज़ द टैम्परेचर ऑफ अ लिक्विड एट विच इट चेंजेस इट्स इस्टेट फ्रॉम लिक्विड टू सॉलिड एट एटमोस्फेरिक प्रेशर गर्मीअ जो अहिड़ो दर्जो जंहिं ते का به शइ पंहिंजी लिक्विड वारी حالت مان سالڊ में تبديل थी وڃي ته ان کي اسين आहियूं آهيون فريزنگ پوائنٽ the temperature at which the vapor pressure of a liquid state becomes equal to the vapor pressure of its solid state is known as freezing point of a liquid फ्रीज़िंग पॉइंट असां छा के चवंदा आहियूं अहिड़ो गर्मी पदु जेंते

त جو ويپر वेपर प्रेशर सॉलिड ويپر वेपर جي برابر ٿي وڃي वञे جو ويپر वेपर برابر बराबरि ته ان گرمي جي درجي کي چئبو فريزنگ پوائنٽ पॉइंट اها इहा توهان کي घटि ٻڌي هوندي ته सॉलिड ۾ به ڪو ويپر प्रेशर موجود هوندو آهي सॉलिड ۾ تمام घटि مقدار ۾ تمام ڪمزور جيڪو آهي سو ويپر प्रेशर موجود هوندو آهي हाणे लिक्विड जॾहिं सॉलिड में तब्दील थींदो आहिस्ते आहिस्ते त इन लिक्विड जा जेके वेपर प्रेशर आहिनि उहे थदा थींदा वेंदा स्लो थींदा वेंदा आहिस्ते थींदा वेंदा इन सॉलिड में तॾहिं उहो कन्वर्ट थींदो वेंदो लिक्विड एट दिस टैम्परेचर लिक्विड एंड सॉलिड को एक्ज़िस्ट इन डायनामिक इक्लिबिरियम इन टैम्परेचर ते छा थींदो आहे त लिक्विड ऐं सॉलिड ॿई हिकिड़े इक्लिबिरियम में मौजूदु हूंदा आहिनि हिकिड़े पासे खां सॉलिड मौजूदु हूंदो आहे ॿिए पासे लाइ लिक्विड मौजूदु हूंदो आहे अहिड़ी गर्मीअ जे दर्जे खे असीं फ्रीज़िंग पॉइंट्स ॾींदा आहियूं फैक्टर्स अफेक्टिंग फ्रीज़िंग पॉइंट फ्रीज़िंग पॉइंट ते असर अंदाज़ थींदड़ अंसर नंबर पहिरियों आहे इंटरमालिक्युलर फोर्सिस द फ्रीज़िंग पॉइंट डिपेंड्स अपॉन दी इंटरमालिक्युलर फोर्सिस फ्रीज़िंग पॉइंट जो दारो मदार इंटरमालिक्युलर फोर्सिस ते आहे

फ्रीज़ थो थियणु लॻे ऐं सलफ्यूरिक एसिड आहे हिकु सौ टे डिग्री सेंटीग्रेड ते उहो फ्रीज़ थिए छाजे लाइ छो त हिन जा इंट्रामिक्युलर फोर्सिस वधीक मज़बूत आहिनि तंहिंजे करे उहो वधीक टैम्परेचर ते यानी उनखे घणी थधि कोन थी ॾियणी पवे उनखे थोरी थधि थी ॾि ॾिजे एस्टिक एसिड खे सोरहं पॉइंट छह या अञा गर्मी आहे थधि ॾे अलिया ई न आहियूं एतिरे ते सॉलिड थी वेंदो आहे छो ماليڪيولر فورسز آهن जेके پاڻ ۾ وڌيڪ مضبوط آهن में هڪڙو मज़बूत आहिनि جا پاڻ ۾ جيڪي पाण آهن जेके وڌيڪ आहिनि آهن انهن جو انٽر ماليڪيولر فورسز تمام گهڻو مضبوط آهي मज़बूत आहे ٿيندو छा کي उनखे گرمي गर्मी असां थोरो टैम्परेचर खे हेठि किराईंदासीं پاڻ ۾ ملي ويندا मिली جا انٽر ماليڪيولر فورسز وڌيڪ مضبوط هوندا انهن کي پاڻ ۾ वधीक वेझो करण जे लाइ असांखे बसि थोरी थधि ॾियणी पवंदी पर जन इंटर जन मालिक्यूलनि जा इंटरमालिक्युलर फोर्स जेके आहिनि उहे कमज़ोर आहिनि त उहे मालिक्यूल हिक ॿिए खां परे परे हूंदा तंहिंजे करे हाणे छा करिणो पवंदो त उन्हनि खे असांखे उन्हनि खे जेका असां थधि ॾींदासीं उहा असांखे घणी ॾियणी पवंदी तंहिंजे करे उहे फ्रीज़ छा थींदा उहे फ्रीज़ थींदा मोर लोअर टैम्परेचर ताईं हीअ जेका ॻाल्हि लिखियलु आहे the molecules with the stronger intermolecular forces are pulled together to form a solid at high temperature eda molecule jane ke stronger intermolecular forces hain, wo high temperature te freeze thina hain. in je kare unan jo high freezing point hundo a par eda molecule jane ja intermolecular forces kamzor in unan ke lower temperature te solidify asi kanda ain number 2 ai amount of solute

आमतौर ते छा थींदो आहे जिते जिते बर्फ़ किरंदी बर्फ आहे त उन ता बर्फ़ में छा कयो वेंदो आहे जो असां छा कंदा आहियूं लूणु मिलाईंदा आहियूं हाणे लूणु मिलाइण जे करे छा थींदो त जेकर ज़ीरो डिग्री सेंटीग्रेड ताईं उते गर्मी पदु पहुतो आहे त पाणी जेको पाणी जा वेपर्स आहिनि जेको पाणी बीठो आहे उहो बर्फ़ में तब्दील थी वेंदो सेलडिफाए थी वेंदो पर असां छा कंदा आहियूं उन में लूणु मिलाईंदा आहियूं लूणु मिलाइण जे करे छा थींदो त हाणे ज़ीरो डिग्री सेंटीग्रेड ते उहो ॼमंदो कोन सॉलिड कोन थींदो हाणे हुनखे ॼमण जे लाइ अञा अञा घटि अञा फ्रीज़िंग पॉइंट जेका आहे उहा जी हेठि किरियल हूंदी तंहिंजे करे असां छा था चऊं चऊं था त फ्रीज़िंग पॉइंट जेका आहे उहा अमाउंट ऑफ सॉल्यूट सां सिधी निस्बत रखे थी जेतिरो जे सॉल्युट वधीक हूंदो ओतिरी फ्रीज़िंग पॉइंट वधीक हूंदी पाणी प्योर आहे त ज़ीरो डिग्री सेंटीग्रेड ते थो फ्रीज़ थिए पर जेकॾहिं उन में लूणु शामिलु कयोसीं त फ्रीज़िंग पॉइंट उनजी अञा वधीक हूंदी ज़ीरो डिग्री सेंटीग्रेड खां अञा उहा हेठि किरी पवंदी वधीक थधि में उहो उनखे वरी सॉलिड थियण जी ज़रूरत हूंदी आहे डिफ्यूजन यानी नफ़ूज़ ॾियण जो अमल मूवमेंट फ्रॉम हायर कंसन्ट्रेशन टू लोअर कंसन्ट्रेशन इज़ कॉल्ड इज़ डिफ्यूजन घाटाईअ खां चिडाईअ जे तरफ़ु चुर मालिक्यूलनि जी जेका हूंदी आहे उनखे चइबो आहे नफ़ूज़ ॾियणु या डिफ्यूजन हाणे ॾिसो हिते असां हिन में छा कयोसीं त मसु आहे या को रंग आहे उहो पाणी में असां उछलायोसीं हिते हाणे इन्हनि मालिक्यूल्स जी घाटाई आहे इहे मालिक्यूल आहिस्ते आहिस्ते उन्हनि पासनि ॾे वञनि था जिते हुननि जी घाटाई कोन्हे उन्हनि जी लोअर कंसन्ट्रेशन आहे तव्हांजो इहे वञी करे ऐं हिकिड़ी होमोजीनस मिक्सचर ठाहींदा हर पासे बराबरी असां विराएजी वेंदा इनखे चइबो आहे डिफ्यूजन या नफ़ूस जो अमल the diffusion is spreading out of liquid molecules throughout the vessel nafuz jo amal chahe kayb thaan mein liquid molecules jo har paase phail ji wajna hai the liquids diffuse less rapidly than gases paani aath gasun khan ghat raftaar saan diffuse thinda aan yani gasun mein diffusion anya takdi thindi thi, a liquids mein diffusion slow thindi a फैक्टर्स अफेक्टिंग डिफ्यूजन डिफ्यूजन ते असर अंदाज़ थींदड़ फैक्टर कहिड़ा आहिनि नंबर पहिरियों इंट्रोमालिक्युलर फोर्सिस हाणे जेकॾहिं कंहिं बि लिक्विड जा इंट्रोमालिक्युलर फोर्सिस वधीक मज़बूत आहिनि पाण में उहे मालिक्युल मज़बूती सां ॻंढियल आहिनि त उहो आहिस्ते आहिस्ते डिफ्यूज़ थींदो जेकॾहिं इंट्रमालिक्युलर फोर्सिस कमज़ोर आहिनि त उहे मालिक्युल जल्दी जल्दी हिक ॿिए खे छॾींदा नंबर ॿियो द टैम्प्रेचर गर्मी पदु हाणे गर्मी पदु छा कंदो आहे त उहो इंटरमालिक्युलर फोर्सिस खे कमज़ोर कंदो आहे जीअं गर्मी पदु वधंदो त काएनेटिक एनर्जी वधंदी ऐं काएनेटिक एनर्जी वधंदी त मालिक्युल हिक ॿिए खां परे थींदा तंहिंजे करे टैम्परेचर वधंदो त मालिक्युल जो हिक ॿिए खां परे थींदा त माना डिफ्यूजन वधंदो असीं चऊं था त जीअं टैम्परेचर वधंदो एज़ द टैम्परेचर इंक्रीज़ पार्टिकल्स गेन मोर काएनेटिक एनर्जी एंड सो कैन डिफ्यूज़ अक्रॉस अ मैमब्रेन मोर therefore as the temperature increases the rate of diffusion increases इंक्रीज़ टैम्परेचर ऐं डिफ्यूजन जो पाण में सिधी निस्बत वारो तालुक आहे टैम्परेचर वधंदो त डिफ्यूजन वधंदो नंबर टियों आहे शेप एंड साइज़ ऑफ मालिक्यूल्स मालिक्यूलनि जी साइज़ जेतिरा नंढा मालिक्यूल हूंदा ओतिरो तकिड़ो डिफ्यूज़ थींदा शेप जेकॾहिं मालिक्यूल्स जो शेप रेग्युलर आहे त उहे तकिड़ो तकिड़ो डिफ्यूज़ थींदा इरेग्युलर मालिक्यूल